सारे किसान भाइयों को सबको हाथ जोड़ के सत्याकाल राम राम वाहगुरु जी का खालसा तो ये हमारे बुजुर्ग हैं पैंसठ वर्षीय है, है। गुरमेल सिंह जी भारतीय किसान यूनियन एकता सिद्धपुर जथेबंदी से संगठन से जुड़े हुए हैं श्री मुख्तर साहब इनका जिला है और ठंडे वाला गांव से ये बिलोंग करते हैं और सबसे महत्वपूर्ण बात है कि ये दो दिन पहले अपने गांव से साइकिल पे चले थे जागरूकता करने के लिए किसानों में किसानों को और, सारी चीजें बताने के लिए कि भाई सरदार जगजीत सिंह डल्लेवाल जी हमारी अगली पीढ़ी के भविष्य को बचाने के लिए हमारी जमीन को बचाने के लिए हमारी खेती को बचाने के लिए पिछले छियानवे दिनों से आमल कर रहे हैं और पिछले चार पाँच दिनों से सरदार जगजीत सिंह डल्लेवाल जी का स्वास्थ्य कई बार बहुत ज्यादा डाउन भी हो गया उनका जो ब्लड प्रेशर था वो एक सौ छियानवे पटा एक सौ पच्चीस तक भी पहुंच गया था जो बहुत ही ज्यादा एबनॉर्मल है जो बहुत ही ज्यादा दिक्कत वाली बात है उनका जो बुखार था वो एक सौ तीन पॉइंट छह डिग्री से भी ऊपर रहा जो यहाँ डॉक्टरों की टीमें मौजूद रहती हैं डॉक्टरों की टीमों के अथक प्रयासों के कारण उनकी बहुत मेहनत के कारण वो स्थिति थोड़ी सी कंट्रोल में आ पाई है लेकिन स्थिति उनकी अभी भी बहुत ज्यादा नाजुक है इन्होंने पूरे एरिया में ये भी बताया सारी चीजों में कि भाई किस तरीके से जो उनकी मेडिकल रिपोर्ट आ रही हैं उन मेडिकल रिपोर्टों में जो किडनी का जो रिजल्ट एक पॉइंट जीरो जीरो से नीचे होना चाहिए नॉर्मल इंसान के अंदर वो लेवल साहब का तीन पॉइंट जीरो जीरो से भी ज्यादा आ रहा है जो उनका कीटोन जो टेस्ट आया यूरिक एसिड का वो भी पॉजिटिव आ रहा है यानी उनका शरीर ही शरीर को अंदर से खा रहा है काफी लंबे समय से उन्होंने कुछ खाया नहीं पानी के अलावा कुछ पिया नहीं पिछले छियावे दिनों से इसलिए शरीर ही लगातार शरीर को अंदर से खा रहा है तो मैं ऐसे जो हमारे योद्धा हैं जो समाज को बड़ी मजबूती देने का काम करते हैं इनको हम नमन करते हैं इनको हम सल्यूट करते हैं और मैं सबसे पहले निवेदन करूंगा सतनाम सिंह बहरू जी को भी बहरू जी सरोफा पहना के हमारे जो किसान साथी हैं, उनका सत्कार करें सम्मान करें और उसके दा, दा, बाद फिर दो शब्द बोलेंगे ਮੈਂ ਨਿਵੇਦਨ ਕਰੂੰਗਾ ਸਤਨਾਮ ਸਿੰਘ ਬਹਿਰੂ ਜੀ ਹੈ ਉਹ ਵੀ ਦੋ ਸ਼ਬਦ ਬੋਲਣਗੇ ਬਹੁਤ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਕਿਸਾਨ ਭਰਾਓ ਇਹ ਜਿਹੜਾ ਕਿਸਾਨ ਹੈ ਇਹ ਮੁਕਸਰ ਤੇ ਪਿੰਡਾਂ ਚ ਮੈਂ ਜਾਣਾ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਦੇਖੋ ਤਕਰੀਬਨ ਤਕਰੀਬਨ ਪੌਣੇ 200 ਕਿਲੋਮੀਟਰ ਤੋਂ ਪੌਣੇ 200 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੋ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੈਕ ਕਰ ਦਿੱਤਾ ਉਹ ਰਾ ਤੇ ਹੀ ਦਾ ਕਿਸਾਨ ਪੰਜਾਬ ਦਾ ਕਿਸਾਨ ਹਰਿਆਣੇ ਦਾ ਕਿਸਾਨ ਇਹੋ ਜੇ ਜੋਧਿਆਂ ਦੇ ਆਪਣੇ ਰਾਦੇ ਕਰਕੇ ਤਾਂ ਡੱਲੇਵਾਰ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰ ਤੇ ਦੂਰ ਦੇਛੀ ਦੀ ਤਾਂ ਦਿੰਦਿਆਂ ਆ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਤਲੀ ਤੇ ਰੱਖੀ ਬੈਠਾ ਤੇ ਸਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਵਰਗੇ ਯੋਧਿਆਂ ਦੀ ਜਦੋਂ ਡੱਲੇਵਾਲ ਸਾਹਿਬ ਦੀ ਇਹ ਸਦਾ ਦੀ ਜਿੱਤ ਹੋਵੇਗੀ ਤੁਹਾਡੇ ਵਰਗੇ ਯੋਧਿਆਂ ਨੂੰ ਡੱਲੇਵਾਲ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਿੰਡ ਸਾਥ ਕੇ ਅਸੀਂ ਸਨਮਾਨਾਂ ਦੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਕੋਈ ਅੱਖਰ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਡੀਆਂ ਬੀਬੀਆਂ ਸਾਡੀਆਂ ਭੈਣਾਂ ਔਰ ਸਾਡੇ ਨੌਜਵਾਨ ਸਾਡੇ ਦੇਰੀਹਾਰ ਦੇ ਇੱਥੇ ਬਾਰੇ ਪ੍ਰਾਣੇ ਬੰਦੇ ਬੈਠੇ ਨੇ ਸਾਹਮਣੇ ਜਿਹੜੇ ਐਡੇ ਵੱਡੇ ਆਰਥਿਕ ਇਨਸਾਫ ਵਾਸਤੇ ਬੀੜਾ ਚੁੱਕੀ ਬੈਠੇ ਹੁਣ ਢੱਲੇਵਾਰ ਸਾਹਿਬ ਹੋਰ ਵਕੀਲ ਕਰਕੇ ਗੱਲ ਆਪਣੇ ਭਟਰੀ ਢੱਲੇਵਾਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਜਿੱਤ ਇਸ ਪਾਸੇ ਵਧ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਲੋਕ ਸਾਹ ਕਿਸਾਨ ਆਗੂ ਸਾਹ ਅਸੀਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕਮਜ਼ੋਰ ਕਰ ਬੈਠੇ ਉਹ ਵਿਸ਼ਵਾਸ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਏਡਾ ਤਾਕਤਮਾਰ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਤੜੀ ਤੇ ਰੱਖ ਕੇ ਮੈਂ ਥਲਾਵ ਗੱਡੇਵਾਲ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਤੇ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਕਰਕੇ ਅੱਜ ਇਸ ਜੋਦੇ ਨੂੰ ਕਰਤਾ ਹੋਇਆ ਫਤਿਹ ਬਲਾੜਾ ਬਲਾਉ ਫਤਿਹ ਹੋਇਆ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਸਾਵੇ ਭੁੱਲਿਆ ਘਰੇ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜਿੰਦਰਾ ਬਚਿਆ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ